असलामलेकुमु नाज़रीन लीडर टीवीअ जो, जो प्रोग्राम कलमकार सां गॾु तव्हांजो मेज़बान मसरूर फिरज़ादो हाज़िर आहे अॼोको प्रोग्राम असांजो ख़ासि प्रोग्राम आहे ख़ासि एडिशन आहे इमदाद हुसैनीअ जे पहिरीं वरसीअ जे हवाले सां इमदाद हुसैनीअ जो शुमारु बेशक सिंध जे नामवर ऐं मशहूरु ऐं लाज़वाल शाइरनि में थिए थो हुनजा मजमू इन ॻाल्हि गवाही ॾींदा हुनजा शेर हुनजो हुन जूं कहाणियूं बि हिकिड़ियूं तरो ताज़ा लहजे जूं कहाणियूं आहिनि अॼु असां इन गुफ़्तगु करण जे लाइ असां पाण वटि घुरायो जावेद शेख साहिब खे साईं महिरबानी तव्हां टाइम ॾिनो नाज़रीन जावेद शेख जो तारफ़ु इहो आहे हूअं त साईं जन पाण बि लेखक पर इमदाद हुसैनीअ ते साईंअ जन पी एच डी कई आहे ऐं उन जी हिकु चङी ख़ासी भारी भरकम ज़ख़ीम क़िस्म जी थीसिस बि आहे ऐं हुन पंहिंजे वस आहार जेतिरो बि मुमकिन थी सघियो इमदाद हुसैनीअ जे तखलीक़ी पासनि खे कवर कयो आहे जिन में शाइरी संदसि मजमू संदसि कहाणियूं संदसि फ़िल्मुनि लाइ लिखियल गीत या जेके डायलॉग्स जेके कुझु आहिनि या उन कवर कयूं आहिनि अॼु असां इमदाद ते ख़ासि तौर ते घुरायो आहे जावेद शेख खे जावेद पहिरियों पह त तव्हां इहो ॿुधायो त तव्हांखे इहो ख़्यालु कीअं आहियो त पी एच डीअ लाइ इमदाद हुसैनीअ जी चूंड कयो जॾहिं एम फिल खां एम फिल लीडिंग टू पी एच डी जो कोर्स वर्क पूरो कबो आहे त हुन थीस जो खाको ठाहिबो आहे जंहिं टॉपिक ते पी एच डी करणी आहे पोइ मूं उन वक़्तु वॾो हिकिड़ो सौदा हुयो त कहिड़ी टॉपिक खणिजे छो सिंधी अदब दरियाउ वॾो हुन मां केतिरा मोती खणिजनि पोइ मूं शेख आयाज़ उस्ताद बुखारी जेके बि शाइर वॾा हुया अदीब पोइ मूंखे वरी ओचितो ख़्यालु आयो त यार इमदाद साहब जे करे मां पी एच डी कयां इमदाद साहब पंहिंजे दौर जो जदीद निरालो शाइरु आहे पोइ मुंहिंजो ख़्यालु आयो त इमदाद हुस्नीअ ते पी एच डी कयां पोइ मूं खाको तयारु कयो असांजो गाइड हुयो साईं इनायत हुस्न ॾेघारी साहिबु

अबा तूं किथे फाथल आहे <laughs> त पोइ मां चयोमांसि साईं पोइ एॾो कमु तव्हां छोकिरो <laughs> <वा। laughs> पोइ आहिस्ते आहिस्ते जीअं का शइ खुलंदी वेंदी आहे ईअं खुलंदी वई त इमदाद साहब पीटी वी ते जॾहिं वियु त मूंखे उते असांजो प्रोड्यूसर हिकिड़ो मिलियो मूंखे चयईं त तव्हां हुते कीअं आया आहियो त मां चयो इमदाज़ साहब जेके पी टी वी लाइ ड्रामा लिखिया आहिनि चांस लाला ऐं ॿिया ॿ टे ॿिया बि ड्रामा हुआ त हुन चयो त यार मथां हुन इन तरफ़ न लिखिया हुजनि मां चयो मूंखे पकए हाणे पोइ जॾहिं मां हुन जी मदद सां महिरबानी सां साईं डॉक्टर ग़ुलाम मुस्तफ़ाफ़ा सोलनि हुन मुंहिंजी रहनुमाई कई मां चयोमांसि मूंखे लाइब्रेरी ताईं रसाई वठी ॾियो त पोइ मूंखे लाइब्रेरी ताईं रसाई वठी ॾिनई ऐं मां जॾहिं हुननि जा स्क्रिप्ट सभु चेक कया पढ़िया ऐं उन्हनि ते पोइ लिखियो

त पोइ वरी उहो जेको चांस ड्रामो आहे उहो हिकिड़ी चांसी वी ते वठण लाइ केतिरो टाइम लॻंदो हुयो उहो ॾेखारणु चाहियो हाणे त घणा चैनल खुली विया आहिनि चांस मिली थी सघे वरी हुन खां पोइ इमदाद साहब फिल्मुनि जे लाइ गीत लिखिया हाज़ुरु पर जानीड़ा रिलीज़ न थी सघी पर उन फ़िल्मी गीतनि जो बि पंहिंजो पसमंदा रुॻो इश्क मुहबत ऐं जेको फ़िल्मुनि जे अंदरि थींदो आहे मूं हिकिड़ो तहक़ीक़ी मकालो जेको असांजी हूंदी आहे घुर्ज हूंदी आहे मकाले जी उहो जॾहिं छपियो कारूं झर में त पोइ मूं फेसबुक ते रखियो त कंहिं दोस्त चयो त फ़िल्मी गीतनि में इश्क़ मोहबत जूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि इमदाद साहबु छा ॾिनो आहे जो तव्हां माना कहिड़ी शइ जी तहक़ीक़ कई आहे त मुंहिंजे लाइ त उहो हिकिड़ो सुवालु चैलेंज हुयो त मूं हुन लिखियो त साहबु उहो शाइरु आहे जेको धरतीअ खां परे न वेंदो आहे हुन में हुबल वतनीअ जी अकासी बि आहे हुन में नूर मिठे कसम, जो कसम नूर जो सोए ॿियो सिंधी ॿोलीअ सां हुनखे इश्क आहे इन करे उहो मुहावरा पहाका भिटाई जी शाइरी उहा यूज़ करे थो उन खां अलावा हिकिड़े गाननि में जेको आहे सो पलक झलक जो मेलो आहे माण्हू पोइ अकेलो आहे हाणे इहो दुनिया जी बेसबाती आहे हिन वक़्तु पाण कोन्हे को उहा जेका ग़ैर पाइदारी आहे उहा मूं हिकिड़ो मज़मून लिखियो त जेको सुभाणे अॼु मोकिलींदुसि अख़बार में त इमदाज़ साहब जी शाइरीअ में बेसबातीअ जो जेको फ़िकुरु आहे ज़िकुरु आहे तसवरु आहे उहो उनमें काफ़ी माण्हू पाण त रहंदो न आहे माण्हू पाण त रहंदो नाहे ना ना बसि सामानु रहे थो जग में अॼु इमदाज़ साहब जो सामान तव्हां हुन परस्ता रहियो हो। असां हुन ते लिखियो आहे ऐं ॿी जेका बि दोस्त आहिनि किताब आहिनि तरीरूं आहिनि बाक़ी पाण चवे थो न माण्हू पाण त रहंदो नाहे जिस्मानी असां न रहंदासीं पर जेको कैरेक्टर असां छॾे वियासीं उहो असांजो रहंदो अहमदाद साहबु वरी असांजी दरसी किताबनि में अहमदाज़ साहब जी शाइरी

अमरिका अमेरिका खां अवल बि को वियो वरी उनखां पोइ चाइना बि वई हाणे वरी इंडिया बि उते पहुती आहे त उहो उनजो हिकिड़ो हिकिड़ो बंदि मां उन ते अलॻि हिकिड़ो मज़मून लिखियो आहे फ़िक्री बंदि आहे सुस्तीअ मां शाह हड़ हासिल कदम, कदम, कदम अदाक ते हल सुसड़ी सुस्ती ज़हरी आहे नाकामी जी निशानी आहे ऐं कदम अदाक ते हल चंड ते पहुतो आहे इंसानु इंसानु ते पहुतो आहे अञा तुंहिंजे जिस्म में सुस्तीअ वारो अमल आहे हिकु हिकु बंदि आहे ऐं उन में ॼाण बि आहे गर्मी सर्दी सिर ते सही गुल जले थी इहो मूं पंजे दर्जे में एटी एटीस में एट, सेवनटी एट में मूं पढ़ियो हुयो यानी की उन हिकड़े नज़म खे अधु सदी लॻी आहे त उहो अधु सदीअ ते इन खां अलावा अढाई टे सौ मुहाग लिखिया अहमदास तमामु वॾो कमु आहे ऐं उनमें हिकिड़ो जेको बि मूंखे इहो ॻाल्हियुनि जो सिलसिलो हितां ई वरी जोड़ींदासीं फ़िलहालु थोरो साही था वठूं नाज़रीन साहीअ खां पोइ वरी मिलूं